मलिया के हमारा सुना हवा बोलाव राइटर संजीव हाले फोनवा लगाव मलिया के हमारा सुना हवा बोलाव करण रोहित हाले फोनवा लगाव राइटर सतेंद्र हाले फोनवा लगाव उपेंद्र संतोष हालाई अपन कलई हवा पगिलता उपेंद्र उजाला हालाई अपन कलई हवा पगिलता हई ललकी ओढ़निया वाले हमारा माल से मिलता हई ललकी ओढ़निया वाले हमारा माल से मिलता अरे का कही कितना मोर दिलवा पगिलता अरे का कही कितना मोर दिलवा पगिलता हई ललकी ओढ़निया वाले हमारा माल से मिलता।